जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथों आप सब झन बढ़िया रहव, मस्त रहव। तो गला ह बैठ गे हे, काबर कि 2 दिन के आयोजन हमर सफल हो चुके हे। आप मन, आप सबके दुआ से और समस्त ग्रामवासी के आशीर्वाद से हमर 2 दिन के कार्यक्रम, रामायण के जो कार्यक्रम रहिस हे, 2 दिवसीय भव्य कार्यक्रम रामायण के, वो ह आज सफल हो गए हे। तो आज हमन ह सुबह से काम में फिर जुटे हन, सेकंड, तीसरा दिन, कि सबके सामान इति उति लाना ले जाना हे ना। ओकर बाद हमन बनवा हन प्रसाद जो बूंदी के रूप में, तो बूंदी हे दे प्रसाद के रूप में बूंदी। तो वहा दऊ हे, वहा दऊ हे संगवारी, अउ एला ना मस्त पतला झिल्ली में ना भरना हे ना गा। हाँ, अउ आगे के ये देखी, ये बताही हमर कथा ल, ये दे। यही हरे अध्यक्ष हमारे। ये हरे दे भैया। वही बैठे हे, वो का कहिथे, स्टूडेंट हरे भैया, वहाँ मेडिकल में हमारा मैडम पढ़ात रहिस अभी वाला। हमारा अध्यक्ष मेडिकल में हे, अभी छुट्टी में हे, छुट्टी में हे, त दू झन ला बना हन अध्यक्ष अभी। त संगवारी हो, मस्त अभी बूंदी भरे चलही हमर मन के। परसोत्तम भाई भी गे, झिल्ली लाए बर गे हे अभी। तो आप मन दुआ करो संगवारी हो, हमर अध्यक्ष साहब के एक्सीडेंट हो गे रहिस हे, तो बहुत जल्दी ठीक हो जा। संगवारी हो, आगे झिल्ली हमर हे दे, परसोत्तम भाई लाइस हे उती, ओदे तरफ गे हे। कहाँ हस यार? अरे कति हस यार, कति हस? आहा आगे संगवारी हो, परसोत्तम भैया हमर, ए दे। कैसे का बूंदी भरना हे नी? अरे पूरा चलही अभी, रच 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 रच। कति भरना हे बूंदी ला? ए दे झिल्ली। झिल्ली में भरना हे त मुँह डहान भरना हे? पहली मुँह डहान। पहली मुँह डहान जाथे संगवारी हो, तेकर बाद फिर भराई होथे। त ए दे 50-50 के थप्पी गांजना हे, ठीक हे। अंगार कहाँ हे? के पैकेट बनाबो जी? कम से कम 300 बनना चाहिए। 500। 500 बनना चाहिए भाई। ये दे ना, अतना बार ठीक हे। उतना भी ज्यादा हो गए। ज्यादा लगत हे, ज्यादा हो गए। नहीं ना, ठीक हे ना भाई। अतना बनना चाहिए भाई। 500 कम से कम बनना। डालबे पगला, अतना डालबे तभी ठीक हे। थोड़ा सा कम करे लगा। देख के। कम ज्यादा, कम ज्यादा नहीं लगे। ये साइज, अगले साल वाले। बस, हाँ, ठीक हे उतना अपन। तो हमर कका भी भिड़ गए हे, ओदे देखो संगवारी हो, मस्त। दे माचिस ना। हाँ, कहाँ हे माचिस? किसे? अरे मोमबत्ती ये देवे ना, मोमबत्ती में माचिस का? तीन झन भरो, हाँ, चार झन भरबो, एक झन मारही, बहुत होथे। अबे तो एक ही कहाँ मारते, एक जगह एक ही मारो, दू झन मारा ना, तुम तीनों भरो, हम मारा। ठीक हे ना, तो चलो। दे माचिस दे। तो बने रहो संगवारी हो, दे चलत हे बूंदी भराई अभी, दे गुप्ता भैया चालू हो गए हे, पाँच छह ठन, अब वही ज्यादा आथे गा, वो सब चीज काम ला कर चुके हे बेचारा ह। अगरबत्ती वाला काम करत हे। अगरबत्ती वाले काम करत रहिस हे वह पहली। अउ अभी बने रहो, फिर वीडियो में दिखाबो आप मन ला कतना कन बनथे, का बनथे। मोमबत्ती ला टेड़गा हो गए हे, देख। यही पैक करना हे गा, हे नी? पैकिंग चलही अभी हमर मन के। त पैकिंग करही परसोत्तम भैया ह, एदे बैठे हे। थोड़ा से अंधियार के कारण अउ बिलवा दिखत बेचारा, ए तरफ से कंचिया के ले दिखही, देख तो गा, ऐसे। ये। त बने रहो फिर संगवारी हो वीडियो में, अउ कतेक मस्त पाकिट बनाबो तो फिर दिखाबो आप मन ला। त संगवारी हो, भरा गे हमर बूंदी पैकेट, पूरा प्रसाद ह एदे करेट में। और ये ह कम से कम 300 हे और बहुत गर्मी भी लगत हे। और लइका मन भी बांटे बर निकले हे अभी, कम से कम 200-300 धर के ओमन निकले हे बांटे बर। और अभी हमन जाबो एल धर के झोला में बांटे बर। बोरी में भरा गे करेट के हा, ओकर बाद फिर सबो झन निकलत हन बांटे बर। ओकरो पल्सर निकलत हे, एकरो पल्सर हा, एकरो CBZ निकल गे, एदे देख सकत हो। एमन दोनों भाई बैठे थे। और चलो, अब मैं कामे बैठूं यार। अच्छा, हमन बर्तन अमराए जाबो संगवारी हो, हमर मन के ड्यूटी बर्तन अमराए के। अउ ओमन जाही बूंदी बांटे बर, पूरा गांव भर बूंदी बांटही। चलो, बोलो जय जय श्री राम। हाँ, बूंदी। ए, बूंदी भाई। ए, दे, बूंदी, ए, दे, दे। बूंदी भाई, बूंदी। बोरी में झांकवा के देखाओ आप मन ला, ठीक। बने रहो फिर, अभी हमन बर्तन अमराए जाबो। हमन लाद रहे ना बर्तन पूरा, एकर समाज के, पटेल समाज के पूरा बर्तन हरे। हमर सोहन भाई मैनेजर हरे, और जेकर घर में भी अगर काम हे, ते मन ह यहाँ से सामान ले सकथो, किराए में यूज कर सकथो संगवारी हो। कैसे सोहन? हाँ, बिल्कुल। किराए में ले सकथे नहीं सामान, बिल्कुल यूज करके फिर वापस ला सकथो किराए में। फ्री है सामान। हाँ, सामान वो फ्री है कहाथे ओहा, लेकिन मैं कहाथों किराए लगथे इसी के। हाँ, तो संगवारी हो, सबो कड़ाही वड़ाही सब चीज, बर्तन टब वगैरह सब है, ओदे अंदर करत हन सब राइट पार पार के लाइन से, कि जे जे सामान है कि नहीं, ऐसे करके। और ये हरे हमर हिंगलाज देवी मंदिर, हमर गांव के। तो इहिंचे रहिथे हिंगलाज में, इकर समाज के, पटेल समाज के पूरा सामान। तो यहीं से लेगे हन, तो इहिंचे ला के फिर छोड़त हन संगवारी हो। तो अभी सबो बर्तन अभी तक गाड़ी वाले भी अपन चले गे। हो गे नहीं, सबो सामान सही है नहीं? और जग बड़े वाला चार ठन। हाँ, चार ठन है ना जग, ये दू ठन एक पार है ना। और चम्मच पाँच ठन। चम्मच पाँच। हाँ, ते धरे थी और डुआ। हाँ। हाँ। चम्मच पाँच ठन। हाँ। और झामा एक ठन, दू ठन। हाँ, धामा, धामा, धामा। अरे, हाँ? धामा हो गई? हो गए, हो गए। ये तो अभी दाल डुआ के हैं? दाल डुआ वही दे के ठक तो है का? हाँ, लेना तुमन, हमन एक 15 मिनट, तो संगवारी हो, इसने सब चलत रहिथे हमर मन के आयोजन में। ये दे सब बर्तन वर्तन, प्रसाद वरसाद बांटे बर भी परसोत्तम भाई मन गए हैं हमर। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे और हमर आयोजन आप मन सब समस्त ग्रामवासी और सबके सहयोग से हमर आयोजन सफल हो गए। और हर साल इसने आयोजन होत रहिथे हमर यहाँ। तो जेन जेन चैनल में नवा हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो संगवारी हो। आशा करथों आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो। मिलथन फिर नेक्स्ट व्लॉग में, इसने छोटे छोटे व्लॉग में। ठीक है संगवारी हो।